आज हमनी बताई 5 अईसन खाद्य पदार्थ जवन की पीरियड्स के दौरान होखे वाला समस्या के कम कर सकता। तो वीडियो के अंत तक देखी आ चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली। सबसे पहला बा अदरक। अदरक में जिंजरोल नाम के एगो यौगिक होखेला जवना में एंटी इंफ्लेमेटरी गुण होखेला। इ पीरियड के दर्द के कम करे में मदद करेला अवूरी शरीर के थकान के भी दूर करेला। ऐसे यदि आपके पीरियड के ऐंठन होखता त अदरक के चाय चाहे ओकर टुकड़ा पानी में उबाल के जरूर पी ली। दूसरा सुपरफूड हल्दी हा। एकरा में करक्यूमिन नाम के एगो यौगिक होखेला जवन कि शरीर में सूजन के कम करेला अवूरी खून के बहाव में भी सुधार करेला। हल्दी के दूध पियला से पीरियड के दर्द में बहुत राहत मिल सकता। अगर रौरा हल्दी के दूध पसंद ना होखे तो ओकरा के गर्म पानी में मिला के भी हल्दी पी सकेनी। अब बात कइल जाव स्वस्थ गुड़ के। पीरियड्स के दौरान शरीर में आयरन के कमी हो सकता जवना के चलते कमजोरी अवूरी थकान महसूस होखेला। गुड़ आयरन के बहुत बढ़िया स्रोत हा जवन की आपके शरीर में हीमोग्लोबिन बढ़ावेला अवूरी ऊर्जा देवेला। तो रोज गुड़ के एगो छोट टुकड़ा खाई। अगर रौवा बहुत सुस्ती महसूस करेनी अवूरी पीरियड्स के दौरान सिर दर्द होखता तो कॉफी जरूर आजमाई। एकरा में कैफीन नाम के एगो जैविक यौगिक होखेला जवन की आपके सक्रिय राखेला अवूरी सिरदर्द कम करेला। लेकिन ज्यादा कॉफी ना पिए के चाही काहे कि एकरा से शरीर में पानी के कमी हो सकता। आंवला में विटामिन सी, आयरन अवूरी एंटीऑक्सीडेंट होखेला जवन की शरीर में सूजन अवूरी एनीमिया के कम करे में मदद करेला। एकरा में मौजूद फ्लेवोनोइड अवूरी टैनिन भी मांसपेशियन के आराम देके ऐंठन के कम करेला। एकरा के कच्चा रस भा आंवला पाउडर के रूप में खा सकेनी। तो अगला बेर जब आपके पीरियड्स आई तो सब चीज के अपना आहार में जरूर शामिल करी। आ कमेंट में बताई कि रौरा पीरियड्स के दौरान कवन खाना खाए के चाहत बानी।